जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी चिंटू के जैसे रात रात को थोड़ा से उल्टी हो जात रहिसे ना, तो ओखरे सेती हमन सोचत हन कि थोड़ा से डॉक्टर ला दिखा देथन का प्रॉब्लम हे त, ऐसे करके। तो कुछ कुछ करके बहुत कन समस्या हो गए रहिसे, जैसे कि लेटरिन अउ उल्टी अउ सर्दी, ऐसे करके। तो रास्ता में सो गए रहिसे चिंटू ह, लइका मन तो सोई जाथे रास्ता में। तो अभी हमन तखतपुर पहुँच चुके हन, तो अभी डॉक्टर इहाँ पहुँच गए हन। तो एती बर बैठे हन पर्ची बनवात। तो चिंटू सोए छे, अभी ओला नहीं उठात हव, लइका मन सोए रहिथे तो थोड़ा से आसानी होथे कोई चीज, नहीं तो जान डरही, देखही तहले डॉक्टर के घर में आ गए हन कहिके जान डरथे अब ओह। तो अभी नींद में ही हे ओह, एती बर मैं बनवा लिए हव ओकर पर्ची। तो अभी सबसे पहली ना बुखार चेक करही, हवय कि नहीं तेन ला। तो बुखार तो वैसे नहीं रहिसे, लेकिन हल्का फुल्का कुछ तो रहिसे हरारत टाइप के। तो ऐसे छुए में नहीं पता चलत रहिस, मैं कहत रहे नहीं हे बुखार कहिके, लेकिन फिर भी से चेक करिस ना, तो हरारत टाइप के थोड़ा बहुत ऐसे रहिसे। तो अभी ओला मैं एकदम पूरा पैक करके ले आए हव, मोला पता नहीं रहिसे कि इसना कुछ ज़्यादा प्रॉब्लम हो जाही कहिके। तो अभी टी शर्ट भी पहिरे हे अउ स्वेटर भी पहिरे हे, तो एकदम लदा हे अभी चिंटू। अउ ये जे सामने में आप मन लेडीज देखत हव, ओमन हरे हमर सब्सक्राइबर। तो चिंटू के जब वजन करत रहेन ना, तो पूछिस हे कि वीडियो बनाथा का कहिके, ओखर बाद फिर ना ही वो बात कर पाइस हे, ना ही मैं, ओहू अपन बच्चा म परेशान, महू ह, तो ओखर वजह से सब अपन अपन म बिजी रहेन। तो चल कोई बात नहीं, फिर से मुलाकात हो जही कभी। तो चिंटू ला विक्स के भाप दिए के बाद म ओला सुई लग गे हे। ओखर बाद फिर हमन ह निकलत हन, कल फिर बुलाए हे। तो ये झोला झंगड़ में का का सामान हे, चला आप मन ला आगे दिखाबो हमन। उही डहर जात हन अभी, अगला काम ही झोला झंगड़ के हे हमर, जेन भी सामान हे ओखरे। तो चला आप मन ला दिखात हन। चिंटू घड़ी की गोला बोला। ओही हवय। ये दवाई वाले ल मोला दे दे। हाँ जी, तो के। तो ये देखा का का हे हमर झोला झंगड़ म तेन ला। तो एमा हे चिंटू के स्वेटर हे अउ जीतू के, दुनों झन के स्वेटर हे। तो एखर चैन जेन हे वो बस थोड़ा से खराब हो चुके हे, तो चैन ला लगवात हन। तो ये चप्पल जूता सिलथे तेन मन ह लगा देथे चैन ला। तो चिंटू के वाले स्वेटर ना मोला बहुत पसंद हे। एखर हाथ में रबड़ रहिस ना, ओला अम्मा ह निकलवा दिए हे, लेकिन कमर मेर के जे रबड़ हे, ओ हर अब थोड़ा से प्रॉब्लम करही चिंटू बर। लेकिन एखर टोपी एकदम बहुत अच्छा हे, अउ थोड़ा से छोटे भी होत हे अब एहा रबड़ की वजह से, जेन कमर में रबड़ हे ना, ओखर वजह से। तो अभी फिलहाल चैन लगवा ले रहिथव, कभी भी कोखरो बर भी काम आ जही, ऐसे नहीं हे। तो चैन ल लगवा के रख ले रहिथव। अउ जेन मोर पर्स हे ना, ओखरो चैन निकल गे रहिसे, तो सब म चैन लगवा लिए हन। ओखर बाद फिर आगे हन राशन सामान खरीदे। तो जीतू बइठे हेवय, तो का लेबे कहिके मोला पूछत हे, तो तोहिन लेहूँ कहिके कहत हव, तो मैं कोई सामान थोड़ी हो जेन मोला लेबे कहिके, तो दुकान में बइठे हे, त लेहूँ चे तोहिन लइसे कहिके प्याज लव म डाला। चिंटू ह सब सामान मन ल एती तेती करत हे। दे पापड़। का पता लिज्जत पापड़ तो डलवाइस हे का? ओ दे देखो दे, ओ दे। बॉल लो बेटा वहाँ। बॉल जैसे दिख रहा है आपको, हैं? दिखा बॉल को। निकालत हूँ फिर अंदर इसमें। तो अभी गोलू ह भी आ चुके हे सामान ला गाड़ी में रखे बर, अउ बाबू हर सब्जी भी ले चुके हे। चिंटू खेलत हे मेरा, तब तक ना हमन जात हन थोड़ा से पानी बॉटल खरीदे बर। जीतू ला भी जरूरत हे अउ चिंटू बर भी ले देबो कहिके। लइका बर कतको शौक म लेबे, सब ला खइता करिए देथे। पिछले बार ले रहेन तेन बॉटल अभी तक बिलासपुर म रखाए ही हे, लेकिन वो कुछ काम के नहीं हे, अब ओखर ढक्कन ला टोर डरे हे त। अउ ये दे देखा का लेथन हमन चिंटू बर खिलौना डॉक्टर वाले। तो ये वाले जेन खिलौना हे ना, एला मोला लेने रहिस ओखर बर, ओह डॉक्टर वाले खेल ज़्यादा खेलथे, ओला अच्छा लगथे। तो वही वाले लेबो कहिके, लेकिन एह थोड़ा से प्लास्टिक टाइप के रहिस ना, तो लेहे के मन नहीं लगिस हे। मोला लगिस हे कि एखर जेन वायर वगैरह जेन भी वो कान म करके चेक करथे ना धड़कन, तो वही वाले ह थोड़ा से सॉफ्ट टाइप के रही कहिके, लेकिन वइसना नहीं रहिस हे, तो कान उन ला अपन कोचक डरही कहिके नहीं लिए हन फेर ओला। तो यहाँ से सामान खरीदे के बाद म हमन ह गे रहेन कपड़ा दुकान। कपड़ा दुकान म हमन ल लेना रहिस हे चिंटू बर लोअर। तो लइका मन बर लोअर, चड्डा जेन भी हे, ये सब चीज़ के सबसे ज़्यादा ज़रूरत पड़थे, तो ले लिए हन। ओखर बाद फिर घर बर निकलत हन, तो रास्ता म हमन ह का लिए हन, मछली लिए हन मंडी चौक के पास मछरी पसरा म। मछरी ले के बाद म फिर एक जगह अउ एदे रुके हन, एमेरा लेथे बाबू ह दही। तो दही, एमेर के दही बहुत अच्छा मिलथे बरेला म। ओखर बाद फिर सीधा जाबो घर। तो अभी खाना खाए के समय हो गे रहिस हे अउ मछली बने रहिस हे। तो सबसे पहली तो मैं बोलहूँ कि कई झन मन गुस्सा हो जाथा कि नॉनवेज मत दिखाए करा कहिके, लेकिन अब खाथन त का छुपाना भाई, खाथन त खाथन, गुस्सा मत होए करा। हमन कोखरो आस्था ल ठेस नहीं पहुँचाना चाहन, हमन ला माफ़ करहा अगर आप मन ला बुरा लगथे त। तो अभी चिंटू ह बिना खाए सो गे हवय, एला नहीं दिए हव आज खाना, मांगे बर मांगिस बेचारा ह, लेकिन अइसने तो सोवत हे तो सोएन दे, नहीं खाए हव, नहीं पतियावे लगे। तो मोरो मन नहीं रहिस हे खाए के, डर्रात रहे महू ह कि मोरो तबीयत खराब हो जही, ठंडा म अनपचन हो जही कहिके, थोड़ा से ठीक नहीं लगत रहिस त, लेकिन खा लिए हव फिर भी। तो दवाई भी ले लेथव मैं ह। अउ अब सुबह हो चुके हे, तो जैसे कि आप मन देखे हव गोलू के वीडियो म कि ओमन ह घूमे बर औरा पानी गे रहिस हे, तो अभी हमन हवन सब कोई घर म, तो पानी गिरे हे, तो बढ़िया बारी के काम करत बनत हेवय, बन कचरा मन ला उखाड़त। तो अम्मा बाबू दुनों झन काम करत हे बारी म, अउ आलू म मादा भरत हे, मतलब माटी ल भरत हे। तो अइसना करे से ना आलू मन बहुत अच्छा होथे कहिथे। तो ए जेन हे आलू ला तो खावय नहीं, बेंदरा मन ह एला नुकसान नहीं करय। तो एला ना कोड़े के समय बहुत मजा आथे, बहुत बहुत कन आलू निकलथे तो बहुत मजा आथे। तो देख सकथव अभी कतका मस्त काम चलत हे बारी म, पानी गिरे हे त। तो सब कोई मतलब गोलू अउ जीतू दुनों झन गे हेवय घूमे ला। अउ आज मोला चिंटू ल फिर से लेके जाना हे डॉक्टर के इहाँ, आज फिर बुलाए हेवय, आज दूसरा दिन हे, सूजी ह ओकर हाथ म लगेच हेवय। तो थोड़ा से डर लगथे, अइसना सूजी हर हाथ म लगे रहिथे त, काबर कि लइका ह अब काय कहिके धरे छुए ल करथे, त थोड़ा से डर लगथे निकाले मत कहिके, लेकिन ओला मस्त भुलवारे रहे हव घड़ी ए कहिके, अउ ओला घड़ी बहुत पसंद हे, त ओही मस्त घड़ी ए कहिके देख देख के, देख देख के रहिस हे, खेलत रहिस हे बढ़िया। थोड़ा टाइम के बाद म, थोड़ा नहाए खाए के बाद म फिर बाबू हर लेके जाही हमन ला। एदे तब तक मस्त बारियों के काम हो जही, अउ नहा खा लेबो भी, ओखर बाद फिर इकट्ठा जाबो डॉक्टर इहाँ। तो ये देख सकथव, मस्त दिखत ना आलू ह, एकदम हरा भरा, एकदम ताज़ा ताज़ा, एकदम मस्त दिखत हे। अभीचे आलू निकाल ला बहुत कन तइसे लगत हे, लेकिन अभी एमा आलू नहीं लगे हेवय। जब ये पौधा ह सूखे लगही ना, ओकर बाद एला खनबो, तब निकलही मस्त। एक ठो पेड़ म ना मस्त चार ठो, पाँच ठो, छह, सात ठो, कभी कभी बड़े बड़े आलू ऐसे निकलथे, बहुत मजा आथे कोड़े म। अउ अभी बारी ला देख के ना ऐसे लगत हे जैसे देखते रहा, इतना सुंदर हरा भरा दिखत हे त। अउ ये मेरा जैसे कि कई ठो बीजा लगाबे बारी म, कई ठो सब्जी के, तो ओखर साथ साथ कई ठो अउ सब्जी उग जथे या फिर कुछ भी भाजी निकल जथे। तो इसने मेरा कुछ कुछ भाजी निकले हुए हे, उग गे हे भाजी ह। तो का का भाजी ओला मैं बता देथव। ये देखो, चनौरी भाजी, चनौरी भाजी हे अउ भथुआ भाजी। तो आखिर फेंकाही ऐसे कहिके ना, तो थोड़ा थोड़ा निकले हे, तो ओला मिक्स करके अम्मा ओला टोर लिही भाजी ला, अउ टोर के ले आही, तो ओकर हमन बना लेबो सब्जी, थोड़ा बहुत बन जही। अउ चिंटू मन भी आगे हे बारी म, तब एमन ला मैं लेके जात हूँ घर। तो फिर आप मन से बाद म मिलबो। चिंटू, बेटा, चिंटू, गया था डॉक्टर पास, गया था बेटा, गया डॉक्टर पास, गया था। आज धरते नहीं, भाग भाग के आथे इच कती। चल। तनिक आमलेट के बना, चिंटू बर अंडा के आमलेट बनात हई, मन ह चिकन लेके आए हे, तो चिंटू ला अंडा चिलम खावा। चल, चल, काटो देखो, चल। काटो देखो। चीला से दिखा। चीला बनाथे का? चिंटू खाना खाएगा बेटा? जल्दी बना बोल बेटा। ये ऑमलेट बन जाएगा, फिर खाना ना बेटा। ऑमलेट। ऑमलेट। ऑमलेट, क्या बोला? ऑमलेट। क्या मजा आइसे तो घूम के? गया लेकिन बहुत बिहार में इसमें। का बोलते? का पहने रहते? टी शर्ट है ना, शर्ट पहिर के नहीं जाती हैं, तो टी शर्ट पहन के गे रहिसे अउ जींस पहिर के गे रहिसे। कैसे नहीं पहनी जींस टी शर्ट यार? है ना बेटा? चिंटू कइसे मोर बेटा पहनथे जींस टी शर्ट, है ना बेटा? अभी ये लइका हे। तो हम सियान हो गए हन का? तो शादी हो गए हे। शादी हो तो कैसे करा? तबे हमला लेके काबर नहीं गे रहा था? या, सब संगी मन, वो तो लगा चले तो नहीं। फैमिली के साथ प्लान बनाया करो न्यू ईयर में। जल्दी करा ना। चल बेटा, आ जा। जल्दी बनाओ, जल्दी बनाओ, बोलो, जल्दी बनाओ, जल्दी बनाओ, बोल, जल्दी बनाओ, बोल।